से भाई ब्यान राम राम, जय सेवालाल। तम देख रे छो जय गोर बंजारा टीवी। ये चैनल सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट्स करो। बंजारा चैनल से तम सपोर्ट हनुज करो। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। पडेल माझेमा। सोडवेना तेव्हा माये बाप। माये बाप। हा, याडी। अचानक केलो। सपनो देखते रे। याडी सपनो देखती रेगी। शाबास। 6 महिनार नंतर याडीर मृत्यु हेगो। वाह। जना बेटी क। हा। ए यार। वाह। तारी हिशेर म चलगी वेती जो कोण चाले वाळ। चाले वाळ। पण तोन 9 महिना 9 दन गर्भेर माई कतरा दुःख यातना व्हीच याडी। शाबास। ओ भगवानेन मालम छे। वाह, वाह, वाह। अन तू मार सारू कवडा सपनो देखी। हा, वाह। बाबू, वाह। करताणी विचार जागेर जागरे वाळा छे। वाह, वाह। ई काई आपण परिपूर्ण व्हेवाळा छेनी। छेनी। कारण हा, वाह। आज करे सो अभी, अन अभी करे सो आप। आप। ई विचार करो। वाह, वाह, वाह। जीवनेरे माई आताणीन हा, वाह। काहीच मत करो। वाह, वाह। बाल बच्चान जतरा शिकाणो ओतरा शिकाव। शिकाव। का? वाह। शिकेल तोच। हा। ठीक आहे। वाह। अन सेवा भाई उजवात कोच। हा। आपण लढाई प्रसंग आळोच कची एकदम। काय वाळो छ, पण केती? लढाई। सेवा भाया कोच पण वात केरो। हा बा। सेवा भाया कोच गोरमाटी लढाई करणू लागी आळोच। शाबास। अन पण लढाई कसेर बा? लढाई केती करो छो? भाटार। लकडीर। लकडीर। ये जमेवाळ। तलवारेर, गराडीर, हा। दातार। कोनी? ही लढाई कोनी। लढाई जर करेर विय। अनु जेता भायान कोतो। वा, वा, वा। तू केदेस रक लागो ई बात। हा, वा, गोरमाटी। वदन भगवान जेता भाया को गोरमाटी ना। हा, हा। सांभळो गोरमाटी खला लढाई वेळ आरी छे। वा, वा, वा। म्हणजे बा हम तो तयार छा कला खाले पिले। हा, केरीकन तिंदूर, केरीकन धबेडी, केरीकन ककेडा। ए, एक चोटेती दीदी तीन तीन मारिया खला गो हम। शाबास, तरी तायदा कोनी तार बोल पाड़े। हा, पण सेवा भाया को भेंड्या हू वात कोनी कला गो। हा, वा, जेता भाया को। जेता भाया को। वा, वा, वा। हू वात कोनी केरो कला म। ये लकडी भाटा फेंक दो। पेनेर लढाई शिकणो लागे आळोच कला, पेनेर। शाबास। अरे, पेनेर लढाई चालू छ करताणी मार गोरमाटी यात्रा आंग चले गे। वा, वा, वा। वसंतरावजी नाईकेर पुण्य। हा, हा। आज तमने ना हमने ना दात भर अन्न मळरो छे। वा। आवडा आपणे फुटेलार थोरवीर संत भेन चले गे। शाबास। नेता भेन चले गे। हा बा। बाबू, हा बा। फक्त अब एकच काम रेगो छ आपणो। हा, हा। काही रेगो छे। हा। आचे संस्कार बालबच्चान देरो। शाबास। वंदून वळण लगायरो, शाळा शिकायरो। शिकायरो। नाहीतर हा। हम देव देव करताणी उदे पडपडन धोक धोकन मर गे रे। मर गे। देव को म तारेच कन चुकला म ताती बाजू छे। छेनी। हा। हा। पण जना परावाच्या म्हणजे नामी स्थानेर माई सुटी कनती हम बोल रे छा। वा। बोल रे छा होते ती। हा। अन होतं आकार, मकार, उकार आणि अर्ध मातृकाच। शाबास। होतं जो ठिकाणे पण। हा। आणि जे काही तयार होत होते ती तयार होत असे। वा, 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 वा। पण हा। हमने वसो केवाळ मळो कोनी? कोनी मळो। हमने नांगेर मार्ग बताळ मळो कोनी? हा, हा। कारण हा। एक नानक्या असो भजन लुचो हमार बाई आवगी जो कार्यक्रम हाळो छे। वा, वा, वा। हा। हा। ए मार याडी सारू लेलो छे एक भजन बेटीच करन। ले, ले, ले। म तो काशीती राजा कोनी जाऊ ए बाई मारे, मार केन देव बणायो, बणायो। म तो काशीती राजा कोनी जाऊ ए बाई मारे, मार केन देव बणायो, बणायो। ए काशीती राजा कोनी जाऊ ए बाई मारे, मार केन देव बणायो। काही करो छो? वा, वा, वा। तीर्थेम काही छे? काही छेनी। कने पिसा देणो। गचाटी खाणो। वा। अन घर आणो। घर आणो। वा, वा। चार तीर्थ ये याडी पगेम छ। चार तीर्थ बापे पगेम छ। शाबास। असे आठ तीर्थ पाच बेटा धोकतो येतो। घर भेटू। अन बाई जर मालकेन धोकती बी, हा। तो सारी देव वर घरा देखेन मग। धोकच हो। भीमा धर्मणीर शुद्ध विचार रे याडी जगदंबा चिना पठाण देशेती भीमा नायके घराई देखेन हो ना। शाबास। असं कसे को जोड चकला गोई। हाव। अन वो जोडेर माई हा। याडी मर्यामा नायर काम पडो। वा, वा। भगवान सेवा भाया जन्मेल मेल। हाव। कारण याडी बापेर दोईर एकमत रकाडो। शाबास। तमारो घर आपोआप आंग चालच। हाव। पण हमार वतकत भेरो शिवा। हा, हा। हा, हा। वा। भेरो कोनी। आत्म देखरो छ बा, आज पेलो काम दिकारो छ मन। हा। नाही तर कती कती पिने, ए महाराज, ई जमरो कोन दुसरो ठपका। वा, वा। ए महाराज, ऊ जमरो कोन दुसरो ठपका। हा, हा। हो, पण भाऊ, मानव म वा गोरमाटी आपण बकम आंग चले गे भाऊ। हा, खूप आंग चले गे। खरो पती मारो परमेश्वर। मारो परमेश्वर। ए पति बिना भाई तो ना छेई आधार। भाई तो ना छेई आधार। ओ, मसाला। मार दोई जणा लढाई वेगी। वा, वा। हे महाराजे घर वेनी, असो काई छे। महाराजे घर तो शेरे आंग वच। ए। काई? बळद घर बंदेर। वा। वावरेम डुकरा खाव। बाई काई मर जाव बिचारी, काई बळद चराक, वावरा देखक, छेळी छोडक, तार कुतरा समाळक, वो कचा बचा समाळ। वा। हा, वोती पहिलो महाराजे घर वच। तो नी रे। शिवा। हा। अचानक करणो भाऊ। वा, वा, जिलकरी घर कशेन वच, तू का मुंडो माररोची? वचनी। चोरे चारे रेनी काई आपणे कन, वसर का देत जाय? वा। हा। बाबू। वा। वतराज कोनी। वा, वा। जना जे टाइम दोई जणा लढाई हुई। हुई। अतरा रिशेम रू शिवा म। हा, वा। मन वाटो। हा। घर जाते बरोबर दी तीन एक पहिले खपका देणो मुको। शाबास। सांजेर माई। पण बाई हुशार। हुशार। का? हा। महाराज। वा। दी दनेर घर आयची के लागो। हा, वा। वा। लता कपडा काई वे? मार दीवणा दर्शन हुग्गो। वा, वा। एकदा धोकले दकला, तम आजमान तो देखो रे। हा। ये वातेउन आजमान तो देखो। आतरी रीस रे। वा। बाई I, दोई वो पगे पर मुंडी ठेकती। शाबास, अंगूठा हातळी पटा लीदी। डायरेक्ट। दोई अंगूठा हनु हातळी प्लेल दिन, वो पर मातो टेक दिनी। वतरा माई तो से वतार लीदी ऊंचे ती आंबा हेट। अब काई करिय कला बाई। वा। मालम र निवन। भाऊ। हा वा। अतरी सारी ती। हनुच करे रो मासी, मालक कतराई रिशेम रे। कतराई रिशेम रे मासी। आय आगे लकडी लेन ढाटो आय द। लांबे लांबत पड जारो, दोई पगेर माई मातो टेक देरो, मोडीच काढेर छेनी। वा। हाते माई लकडी न फेक देत मन कीजो। वा। पण वो वात तमेन जमेनी। वो वात हनु तना कचो। तमेन पहिले जाना आगीन के मेले छेनी। वा। तू काय असं असं करून राहिला, तुला काही जमत नाहीये गोष्ट। वा। काय सांगून राहिला महाराज? तुला नाही धरी आमची। तू काय घेतली आणि शिंगावर आहे तू? भाऊ। बापरे, पोरे समजानी तू रे। आगो मन पार झाला कोई। कोनी रे? मूड सही करे नी, मग आपली वात कोतरी उडी लेपलत बडा। वा। काय म्हणलं तुले मी आता? नागिन, नागिन, मी नागिन आहो का? अरे कोण, कोणी कोरे बापू? भिया? मशीन कुठं ठेवलं का? मशीन म्हणलं, कानातली मशीन कुठं आहे? बरं आहे मग माझं. दोन म्हशी आहे, दोन. दोन म्हशी केलो तू, मशीन. कानातली मशीन म्हणलं, ही अशी, अशी आहे. हे हानू. वा. तुले मशीन नाही विचारलं म्या. भाऊ, हा. वतराज कोनी? वा, वा. आजी तमने ना आजमायर जर बी हा, वा. माटी मनक्या ना. वा. माटी मनक्या कतराई रिश्याम रेत. रेत. वन आलाजी के देणो. ए भेनोई. काई? ए भेनोई. वा. किधर? वा. वतरा तोय मै गद, गद, गद हसलच मन. गद, गद हसलच भाऊ. पण हे आंगणे उबर जाय. ये याडियो. आंगणे उबर जाय. आंगणे उबर जाय, माटी भलाई रिशेम र कोनी. मारीची. वा. मारीची. मार तार बापेर विसतोच मारीच. वा. मन को बाप काढे, मन के हायकी करिया काय? वा. पासवाडी तोडा लेन पण बाजर सुती. वा. बाप बच्या के या. या. भूक लागरीच. खोनी तार बापे कंजा. वा. तरी निपटे देई हो. आहा. वा, वा. कारण, हा, ये जीवनेम देव जर भी. शाबास. ये बेठे जो कोसे देव. आणि ये बेटी जो कोण याडी देवी. ये देवी. ये देवी आणि ये देव. वा, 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 बरोबरच. ये हुड्यांग बेटे जो को सेवा भाया. कोण? ये. हा, ये सेवा भाया. येंदूर कुटेला रे जेता भाया. जेता भाया. ये बामणलाल महाराज. वा. वो हुबे हनुमान ओवडी. वंदून महाराजेती गरज छेनी, पंक्तेती गरज छेनी. वा. वो वंदून गप्पा मत कुटतो ओवडी. वा. हा. भाऊ. वा, वा. अब ये वेगे देव. ये वेगे देव. आणि ये बेटी जो कोण मारी याडी देवी. ये वेगी देवी. ये वरली वरली आंगेर सामकी याडीच. शाबास, शाबास. वर पुटेलारेर छ जगदंबा. हा. वर पुटेलारेर वाघाई. वाघाई कतो? वाघाई तोन कळेनी. वा. वाघे बेसनच छो. बाबू? हा, वो बेटी शरीरार मेस काई. वा. वे वाई सगाई फीस का आता छेनी पण हो. ए? आता हीच दिती ने कशे रातभर रेणो चैन कळत कर जावा आपण. वा. हा, जनाव मासी केरी की हम आती भारी फिसका फुसकू होच कला. कोनी रे भाऊ? हा. करा? वा, वा. खरा पती तारो परमेश्वर. पती बिना बाई तो ना छेई आधार. वन मालक बी असो लागत। वा, वा। याडी ढेर विचार सेवा करू। खरंच रे वो। हा, एवढी। धोके सार मरीच पडत ढेर। पच? पण एक कसं वंदून परबाती उठ उठन ठोकच न वो कशान मरेन धोकच काई? कोनी रे। अब याडी ओ धोके ना वतरा में आंगेर मासा घर चले जाव। वा। अब एवढी सेवा भायार घराच्या नाही जावच, परती मुरा आल्या नाही, हम रोळे ते जावच। वा। धोके ना याडी तो माते पग मेलदच, काई मरेन धोके वाळीच को। शाबास। हा, पण आता छे कचू। हा, भाऊ। आता देख। कारण मंदिर केरो छ। शाबास। कसोच जोकोण। हा। वतराच कोनी शिवा। वा, वा। आज जर तमने याडियो देवच बणेर भी। हा वा। आधारी पधारी शिवदानी रे माई। मुंडे माई। वो तो प्रेमेरी नाम चलाई ए बाई सारे। काशी तीरथ कोनी जाऊ ए बाई मारे। वा भाई वा। आओ हो हो। ऊंच करून देखो। हा, हा। कत जारे छान कत नी। उच्च तो पाणी चकच महाराज निकाल। कत? उच्च। गोतो काई तू? तू कसा प्रथम काही करेल? तू कसे मध्ये भाऊ, ओतराच कोनी। हा। आजारी पाजारी शेजारी। वा। आपण जर कधी चलगे तो शेजारीन असो वाटीच आहे। वा, वा। येर गावडी छोडेर पडीच, बळद छोडेर पडेर, मन छोडणो लागेच काही को। शाबास, शेजारीन वाटणो। आतरा बाग जाव। शाबास। बस वेगो। हा। अन जगेर माई मिठो पणो रकाडो मुंडेर माई। वा, वा, वा। का? हा, वाटेप घर छ। वाटेप घर छ। हा, होते ना, आय जाय वाट छ। वाट छ। हा, वो दादा श्री को मनक्या। ओ दादा श्री को मनक्या। कतराई अर्जंट विय। वा। ओन आवाज देणो। ए दादा। आजो। आजो, आजो, आजो दादा, हा। बेस, बेस, एक सिंगल चाया पीन जो। बेस दादा, बेस। हा, वो एक सिंगल चाया। एक सिंगल चाया। शाबास, ये चौकेम नाम काढिय। काई किय? वा, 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 वा। सकाराम महाराज। है। ओर सरीक मनक्या छेनी। हमार थाळी बजावा बापू सरीको मनक्या छेनी। अरे भले आदमी चाया पिये सवय अंग। ए, अंग जाय देनी, अंग जाय देनी। बत्रा जरी करना के तरी तमार नाम लार रेगो। अरे गो, जे दाड मरे वो दाड भूत आसोच मंडप ना काय? शाबास। आज शेवरीच बात करिये। हा, काही मनक्या बडा। वा, वा। काही मनक्या लोगो बडा। भगवान म्हणून अतरा जल्दी कशेन लेगो वे? कशेन लेगो वे? आव तमासारू लोक झुरीच्या। झुरीच्या आहे। शाबास, ऊ मनक्या लार उरगो। अन ऊ मनक्या लार उरगो। बाबा, ये साधू संत ऊच काम करन गे। करा? वंदूर मंदिर बंधा गे। मंदिर बंधा गे शिवा। आज काला खारेचा वंदूर नामे। वंदूर नामे आज काला खारेचा। वा, वा, वा। करताणी हुई शिवान पूर्णविराम दूचू। अन हमार भाई आवगीच कसे वरो कार्यक्रम ही है। अवतारी गोरूर माई जन्म लीधो नी बाप बना खांबे रे बंगलाम। तळक्यात पाडो पोस दे पर बेठो सेवा भाया। नमो नारायण दिवो बाळा झाडाए भागे मा। ए बा, जगदंबा बोला, घर बोया रे। आओ। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब।